उतलंघा न्यूज़ देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ म भाजपा के सत्ता में शानदार वापसी के दू दिन बीते के बाद अब मुख्यमंत्री के नाम ऊपर चर्चा शुरू हो गए हे। हालांकि भाजपा के हाईकमान डहार ले अभी मुख्यमंत्री पद म कोनो एक व्यक्ति के नाम तय नहीं करे गे हे, लेकिन काली पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह और नवा चुने गे विधायक ओपी चौधरी ला दिल्ली बुलाए गे रहिस हे। हालांकि एसईबीसी वर्ग के भी पुराना नेता, जेमा अरुण साव, धरमलाल कौशिक या आदिवासी वर्ग से रामविचार नेताम या महिला वर्ग से सरोज पांडे या रेणुका सिंह आदिवासी महिला नेता के नाम पे ऐसे संभावना के भी चर्चा चलत हे। लेकिन भाजपा के बड़े नेता मन के ऐसे विचार हे कि अभी लोकसभा चुनाव तक के कोनो भी नवा व्यक्ति ला मुख्यमंत्री बनाए से अवइया चुनाव में नतीजा में फर्क पड़ सकत हे। यही पाय के अनुभवी व्यक्ति ला मुख्यमंत्री बना के ओखर संग म एक या दो नेता मन ला उप मुख्यमंत्री बनाए के विचार ऊपर भी अभी चर्चा चलत हे। ऐसे समझे जाथे कि 16 दिसंबर के खरमास शुरू होए ले पहिली छत्तीसगढ़ म भाजपा के मुख्यमंत्री अउ मंत्री पद के शपथ ग्रहण हो जाही। एखर बाद भाजपा जौन घोषणा करे हे, ओखर ऊपर काम शुरू करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह आज दोपहर म राजभवन जाके राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले मुलाकात करिन अउ उनला छत्तीसगढ़ के छठवां विधानसभा में निर्वाचित नवा सदस्य मन के सूची के साथ में चुनाव प्रक्रिया पूरा होए के जानकारी दीन। ए बेरा म भारत निर्वाचन आयोग के प्रधान सचिव एसबी जोशी, मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय के संयुक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नीलेश महादेव क्षीरसागर, राज्यपाल के सचिव अमृत कुमार खलखो अउ भारत निर्वाचन आयोग के अवर सचिव रितेश सिंह समेत कतकोन वरिष्ठ अधिकारी मन मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ में भाजपा के नवा सरकार बने के साथ ही अवइया सरकार के मंत्री मन ऊपर कांग्रेस के सरकार के समय जौन कर्जा ले गे हे, ओला लौटाए के संगे संग अपन घोषणा पत्र के वादा ला पूरा करे के भी दबाव रही। खास तौर से भाजपा ह अपन घोषणा पत्र यानी कि मोदी के गारंटी वाले दस्तावेज में किसान मन से वादा करे रहिसे कि ओमन के धान ला समर्थन मूल्य म एके संग खरीदे जाही, ओखर बर 3200 रुपये दे जाही अउ 21 कुंटल धान हर एकड़ पाछू खरीदे करे जाही। संगे संग पाछू 2 साल के जोन बकाया बोनस हे, ओखर भुगतान भी एके संग करे जाही। और एखर अलावा महतारी वंदन योजना के तहत विवाहित महिला मन ला 1000 रुपया हर महीना के दर से दे जाही। अतका वादा करे बर भाजपा ला कम से कम 25 से 30 हजार करोड़ रुपए के अतिरिक्त आवश्यकता होही। एखर अलावा पीएससी भर्ती में जोन घोटाला होइस हे, ओखर जांच, खनिज घोटाला के जांच, शराब घोटाला के जांच और महादेव सट्टा ऐप के घोटाला के जांच करे के दबाव भी नवा सरकार ऊपर रहने वाला हे। एखर संगे संग लोगन मन के कहना है कि बिजली बिल के हाफ योजना जौन चलत हे, ओखर का परिणाम होही। यदि भाजपा सरकार ह ओला जारी रखथे, ओखर बर भी 5 से 10 हजार करोड़ रुपए के अतिरिक्त व्यवस्था करना पड़ही। ये सब मुद्दा ऊपर भाजपा के बड़े नेता मन अभी विचार करत हें। एखर परिणाम अवइया 1 से 2 हफ्ता में देखे बर मिलही, जब नवा सरकार की पहली कैबिनेट के बैठक होही, तो ओमा कौन कौन से घोषणा करे जाथे, एखरे ऊपर पूरा जनता के नजर लगे हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले आज राजभवन म भारतीय पुलिस सेवा के चार परीक्षाधीन अधिकारी मन सौजन्य मुलाकात करिन। नेताजी सुभाष चंद्र बोस राज्य पुलिस अकादमी चंदखुरी के निदेशक रतनलाल डांगी के नेतृत्व म भारतीय पुलिस सेवा के वर्ष 2022 के बैच के परीक्षाधीन अधिकारी मन म आकाश श्री श्रीमाल, अजय कुमार, अक्षय प्रमोद साबरा अउ विमल कुमार पाठक मन राज्यपाल से भेंट करिन। ए बेरा म राज्यपाल ह जम्मो पुलिस अधिकारी मन ला उनखर उज्जवल और अच्छा भविष्य के कामना करत किहिन कि ओमन ला देश और समाज के सेवा करे बर अपन पद और जिम्मेदारी के सदुपयोग करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ म भारतीय जनता पार्टी के 5 साल के बाद दोबारा सरकार बने के संगे संग भाजपा के चुनावी संकल्प पत्र यानी मोदी के गारंटी के लागू करे ऊपर प्रशासन के तैयारी शुरू हो गे हे। सरकार बने के बाद कैबिनेट के पहली बैठक म जउन गरीब किसान मन ला मकान नहीं मिले रिहिस हे, ओमन ला पीएम आवास योजना के तहत मकान दे के बर पहली बैठक में ही घोषणा करे जाही, ओखर बर तैयारी करे जाही। संगे संग किसान मन ला खरीफ मौसम 2016-17, 2017-18 के बकाया बोनस 300 रुपये प्रति क्विंटल के दर से देबर भी तैयारी शुरू कर दे गे हे। बताए जात हे कि पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जन्मदिन 25 दिसंबर ला राष्ट्रीय सुशासन दिवस के रूप में मनाए जाथे। ओही दिन किसान मन ला बोनस के रकम ओमन के खाता में जमा कराए जाही। अइसे बताए जाथे कि प्रदेश के करीबन 12 लाख किसान मन के खाता में 3793 करोड़ रुपए के भुगतान 25 दिसंबर के ऑनलाइन तरीका से करे जाही। प्रशासन के जो जानकारी मिले हे, ओखर मुताबिक वर्ष 2016-17 म 69,57,245 मीट्रिक टन धान खरीदी के बोनस देना हे। उहें, वर्ष 2017-18 में 56,88,347 मीट्रिक टन धान के बोनस दे के हिसाब हे। एखर बर 1706 करोड़ रुपए के भुगतान केवल 2 साल के बोनस के रूप में करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा जिला के अलग-अलग क्षेत्र में लगातार 2 दिन से होवत वर्षा ला देख के कलेक्टर पीएस एल्मा हा धान खरीदी केंद्र के नोडल अधिकारी मन ला निर्देश दे हवंय कि जम्मो धान खरीदी केंद्र म खुला में जउन धान रखे हे, ओला प्लास्टिक पाल पर्दा या तिरपाल से ढके के व्यवस्था करे जाए। संगे संग तहसील अउ विकास खंड म नियुक्त एसडीएम मन ला घलो कलेक्टर ह निर्देश जारी करे हवंय कि ओमन ला धान खरीदी केंद्र के प्रबंधक अउ नोडल अधिकारी मन संग बैठक लेकर के धान ला सुरक्षित रखे के व्यवस्था करना चाही। कलेक्टर के कहना हे कि धान कहीं भी खुला में जहां रखे हे, ओकर बर अभी से ऐसे इंतजाम करे जाए कि यदि आने वाला दिन में भी दोबारा फिर से बारिश होथे, तो धान भीग झन पावय। धान खरीदी 129 केंद्र हैं जिले में, सभी जगह पूर्व से ही त्रिपाल और कैप कवर की व्यवस्था के निर्देश दिए गए थे और उम्मीद है कि सभी जगह व्यवस्था होगी। फिर भी मैंने डीआरसीएस, उपपंजीयक सहकारी समितियां, मार्कफेड के अधिकारी, फूड ऑफिसर, उनके सारे सुपरवाइजर अधिकारियों को फील्ड स्तर पर सभी 129 खरीदी केंद्रों पे भेजा हुआ है सवेरे से, ताकि कहीं पर किसी प्रकार की दिक्कत ना हो। अगर नहीं भी है तो भी कहीं से भी व्यवस्था करके धान का ढकाई शुरू हो और धान खराब ना हो या वर्षा से ना भीगे। परिवहन के लिए थोड़ी लंबी प्रक्रिया है कि do काटना है, मोटा, पतला और सारा चीज़ प्रोसेस पे होता है। तो इसमें मैं ये नहीं कह पाऊँगा कि इतने प्रक्रिया तेजी होगी। हाँ, लेकिन जो व्यवस्था है उसको हम लोग तेजी से ला सकते हैं, ताकि मौके पर धान खरीदी केंद्र पर धान खराब ना हो। उनकर कहना रिहिस हे कि धान खरीदी केंद्र में अब किसान मन के आवक के संख्या बढ़ सकत हे। एखर सेती भविष्य में धान की मात्रा भी बढ़े के संभावना निश्चित रूप से हवय। अइसन स्थिति में पाल पर्दा या प्लास्टिक पर्दा की भी अतिरिक्त व्यवस्था करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर के नजदीक नानगुर ब्लॉक के जामवाड़ा स्थित उप स्वास्थ्य केंद्र म खराब हो चुके दवाई, दस्ताना और दूसर प्रकार के मेडिकल सामान ला खुले में ही जलाए के काम करे जात हे, जबकि स्वास्थ्य चिकित्सा नियम के मुताबिक कहीं भी खुले में मेडिकल से संबंधित अपशिष्ट पदार्थ ला जलाना कानून के विरुद्ध या नियम के विरुद्ध माने जात हे। जब ये विषय में संबंधित अधिकारी ला जानकारी दे गिस, तो बस्तर के मुख्य चिकित्सा अधिकारी डॉक्टर आर के चतुर्वेदी के कहना रहिस हे, कोई भी खुला परिसर में पुराना या एक्सपायरी हो चुके दवा या दस्ताना या मेडिकल के दूसर सामान ला जलाना नियम के विरुद्ध हे। जहां भी ऐसे घटना होए हे, ओखर पूरा जांच करे जाही और दोषी अधिकारी के खिलाफ कार्रवाई करे जाही। मेडिकल वेस्ट को जलाना तो नियम विरुद्ध है और जिसने भी ऐसा किया है तो उनकी गलती है। इसका मैं बीएमओ है, संबंधित बीएमओ के माध्यम से इसकी जांच कराकर नियमानुसार कार्रवाई करेंगे। उहें, पर्यावरण संरक्षण अधिकारी पीएस पांडे ला जब ये मामला बताए गिस, तो उनकर कहना रहिस हे कि पर्यावरण के लिहाज से भी कहीं भी मेडिकल के अपशिष्ट या कचरा ला खुले में जलाना वर्जित हे। यदि ये मामला कहीं कोई स्वास्थ्य केंद्र में उजागर होवत हे, तो ओमे पर्यावरण के नियम के अनुसार भी जांच करे जाही और जोन भी अधिकारी ये मामला में दोषी हे, ओकर खिलाफ कानून के तहत कार्रवाई करे जाही। जामावाड़ा उप स्वास्थ्य केंद्र में बायोमेडिकल वेस्ट को परिसर के अंदर ही जलाया जा रहा है, तो इसकी जो है जांच की जाएगी और अगर वहाँ पर बायोमेडिकल वेस्ट का नियमित ढंग से निपटान और प्रबंधन नहीं किया जा रहा है, तो जैव चिकित्सा अपशिष्ट प्रबंधन नियम 2016 जो लागू है वर्ष 2016 से, उसके तहत कार्रवाई किया जाना है। इसमें पहले जांच किया जाकर अगर पाया जाता है तो उनको नोटिस जारी किया जाएगा और तत्काल व्यवस्था सुधारने हेतु निर्देशित किया जाएगा और ऐसा नहीं करने पर उनके विरुद्ध जो है इसके तहत पर्यावरणीय क्षतिपूर्ति भी अधिरोपित की जा सकती है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। पाछू दो-तीन दिन ले मौसम म आए अचानक बदलाव ह किसान मन बर परेशानी के कारण बन गे हवय। हल्का बादल अउ बारिश के सेती खुला में जोन धान रखे हे, ओकरो भीजे के खतरा बाढ़ गे हवय। दूसर कोती लुवाई मिंजाई करने वाला किसान मन बर भी मुसीबत बाढ़ गे हवय। एकरे संगे संग सब्जी के खेती ऊपर भी ये वर्षा के असर अच्छा नहीं पड़े के बात कहे जात हे। काली ले आज तक के लगातार बादल छाए के सेती फसल म घलो कीड़ा लगे के आशंका जताए जात हे। दूसर कोती जउन धान मंडी में रखे हे, ओकरो ला ढके बर बारदाना के कमी, प्लास्टिक पाल पर्दा के कमी के भी समस्या मंडी के कर्मचारी मन ला देखे बर मिलत हे। मौसम वैज्ञानिक मन के कहना हे कि अवइया दो-तीन दिन तक के जब तक तूफान के असर खत्म नहीं होही, तब तक के छत्तीसगढ़ के पूरा प्रदेश के अलग-अलग स्थान म हल्का से तेज वर्षा होए के संभावना हे। एकरे संगे संग ठंड घलो बहुत ज्यादा बाढ़े के संभावना बताए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर इही बेरा इही समय मुलाकात होही, तब तक हमन ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।